पिछले साल 7 से 8 हज़ार लोग इस अमल को पढ़ते ही कलमे शरीफ की कसम रमज़ान की पहली जुमेरात को करोड़पति बन गए। पहली जुमेरात का ऐसा वजीफा सिर्फ 3 बार पढ़ते ही कलमे शरीफ की कसम, फिर जो तमाशा होगा, फिर जो मौजज़ा होगा। 15 मिनट में मेरा चैलेंज है, 15 मिनट का ये अमल मिनटों में दौलत लाता है। ये 15 मिनट में तुम्हें बताएगा मैं क्या चीज़ हूँ। देखिए मेरे दोस्तों, अगर तुमने हर तस्बीह पढ़ ली, हर वजीफ़ा पढ़ लिया, हर तरह की कोशिश कर ली है, तो आज पहली रमज़ान जुमेरात को या मुस्तफ़ा का ये ऐसा मौजज़ाती अमल है। अल्लाह पाक को ये अमल इतना पसंद है, इतना अजीज है कि इस अमल के पढ़ते ही पढ़ने वाले की जिंदगी में अल्लाह पाक रिज़्क़ और दौलत का तूफान खड़ा कर देते हैं। मैं आपको जो अब बात बताऊंगा, जो अमल बताऊंगा, आपका दिमाग चकरा जाएगा। आप कहेंगे मैंने ऐसी तस्बीह, ऐसा वजीफा अपनी जिंदगी में नहीं पढ़ा। मैं अल्लाह की कसम खा के कहता हूं, पूरी दुनिया में इस जैसा वजीफा कोई भी नहीं है। अब आपने करना क्या है, अपने पहली जुमेरात, रमज़ान की पहली तारीख, पहली जुमेरात को अपने घर में, दुकान में, दफ्तर में, कहीं भी एक आधी मिनट के लिए बैठ जाएं। एक मर्तबा नबी करीम रऊफ़ुर रहीम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात मुबारका पर दुरूद शरीफ पढ़ें। और जो चीज़ें बताऊंगा, पहले आपने या मुस्तफ़ा को पढ़ना है। देखिए ये या मुस्तफ़ा नबी पाक का बड़ा ही प्यारा नाम है, जिसे आपने अपनी ज़िंदगी में बहुत बार पढ़ा होगा। लेकिन आज जो लोग कहते हैं ना कि मैंने या मुस्तफ़ा पढ़ा, मैंने ये पढ़ा, वो पढ़ा, मेरे हालात नहीं बदले, तो आज या मुस्तफ़ा को आपने मेरी बताई हुई तरतीब से पढ़ना है। सिर्फ 3 बार पढ़ना है, और 3 बार पढ़ते ही फिर जो तमाशा होगा, फिर जो मौजज़ा होगा, सारी दुनिया देखें। इस अमल को मैंने पिछले साल पढ़ा, मुझे पहले ही दिन अल्लाह की कसम 21.5 लाख का मौजज़ाती तौर पर बंदोबस्त हुआ। देखें, आपने अपनी ज़िंदगी में बड़े वजीफे पढ़े होंगे। कोई आपको कहता है बेटा ये पढ़ ले, वो पढ़ ले, ये कर ले, वो कर ले, लेकिन आज मैं ऐसी नायाब चीज़ आपको देकर जाऊंगा कि अमल को पढ़ते ही, यानी यहाँ अमल पढ़े, यहाँ दौलत की बारिश, यहाँ अमल पढ़े, यहाँ गरीबी दूर, बीमारी दूर, बेरोजगारी दूर, रिश्तों की बंदिश खत्म। अब आपने सबसे पहले नंबर पर देखें, इस अमल की तरतीब दुनिया के तमाम वजीफों से अलग है। ये अमल मेरे दोस्तों बना बनाया नहीं है कि 2 बार ये पढ़, 3 बार ये पढ़। ये दुनिया का सबसे सच्चा और कीमती वजीफा है। मैंने एक एक दिन में, एक एक घंटे में लोगों को फकीर से बादशाह बनते हुए देखा है। पिछले साल 7,000 बंदों ने इस अमल को पढ़कर अपनी गुर्बत, गरीबी, लाचारी, बीमारी को दूर किया। मैंने अपने हालात को बदला, और ये अमल एक ही काम करता है, ये छप्पड़ फाड़ कर देता है। अब आपने देखें, तन्हाई में बैठकर ये अमल करना है। पहली रमजान जुमेरात को आप दुनिया में कहीं भी हैं, पाकिस्तान, इंडिया, बांग्लादेश, नेपाल, अफगानिस्तान, जापान, दुनिया के किसी मुल्क, किसी शहर, किसी गांव, किसी गली, किसी मोहल्ले में है, मेरी ये वीडियो आपके सामने जैसे ही आएगी, ये वीडियो मेरे आपके लिए मेरी तरफ से ईद का तोहफा है, रमज़ान का तोहफा है। ये अमल तुम्हें अपनी ज़िंदगी में कहीं ना मिलेगा। अब आपने सबसे पहले तन्हाई में बैठकर दुरूद शरीफ 1 बार पढ़कर या मुस्तफ़ा का वजीफ़ा सिर्फ और सिर्फ 21 बार पढ़ना है। लेकिन मेरी बताई हुई तरतीब से देखें, ये कोई बना बनाया वजीफा नहीं है कि तस्बीह पकड़ी और या मुस्तफ़ा, या मुस्तफ़ा, या मुस्तफ़ा शुरू हो गए। ना मेरे गरीब ना, इस वजीफे को पहले आपने समझना है। ये सिर्फ 30 से 40 सेकंड या 1 मिनट में आप लोग सब कुछ पढ़ लोगे। इस अमल में 3-4 चीजें हैं, ये वजीफा नहीं है, ये अमल है। अमल देखिए, अमल और वजीफे में फर्क होता है। अमल वो होता है जिसमें एक ही जगह पर बैठकर 3, 4, 5, 6 जो भी वजीफे होते हैं पढ़ने होते हैं, लेकिन इसमें 3-4 ही वजीफे हैं जो आपने पहली रमजान जुमेरात को अपनी गुर्बत, गरीबी, लाचारी, बीमारी, बेऔलादी, रिश्तों की बंदिश के लिए, अपने किसी भी मसले के लिए, अगर आप किसी के जुल्म का शिकार हैं, अगर आप पर जुल्म है, ज्यादती है, गरीबी है, बीमारी है, बेऔलादी है, दुनिया की कोई भी मुश्किल परेशानी अगर आपको खा गई है, तो जिंदगी में एक बार देखें, ये मौका साल में एक बार मिलता है, या तो सारी जिंदगी
दर दर की ठोकरें खाएं, लोगों के आगे हाथ फैलाएं, या आज पहली रमज़ान जुमेरात के दिन दुनिया के तमाम कामों को छोड़कर मेरी ये वीडियो आपके सामने जैसे ही आए आपने ये तमाम चीज़ें पढ़नी है और अल्लाह पाक से हाथ उठाकर झोली फैलाकर मांगना है। देखिए, इस अमल की तरतीब ये नहीं है कि आपने बस तस्बीह पकड़ी अमल शुरू कर दिया। ये अमल आपने पहली रमज़ान को एक ख़ास तरतीब से, एक ख़ास तरीके से पढ़ना है, तब जाकर इस अमल की ताकत आसमान से दौलत फाड़ कर तुम्हारे कदमों में लाएगी। देखें, अगर कोई चाहता है कि आसमानी दौलत उसके कदमों में गिर जाए तो आज आपने आसमान पर नजरें रखते हुए सिर्फ पहले वजीफे को पढ़ना है, फिर दूसरा, फिर तीसरा, ये 3-4 चीजें पढ़नी है। आसमान को देखते हुए तुमने कभी कोई अमल ना पढ़ा होगा, लेकिन आज देखिए ये अमल गौसे पाक की किताब से लिया गया है। गौसे पाक फरमाते हैं कि जो भी गरीब, बीमार, लाचार पहली रमजान जुमेरात वाले दिन आसमान को देखकर या मुस्तफ़ा का ये खुफिया अमल पढ़ लेता है, अल्लाह के गैबी फरिश्ते उसके दरवाजे पर दौलत और रिज़्क फेंक फेंक कर जाते हैं। ये गौसे पाक का वादा है। ये पहली रमज़ान जुमेरात को आप अपने घर में हो, दफ्तर में हो, ऑफिस में हो, मस्जिद में हो, मदरसे में हो, कहीं भी हो, आपने एक आधी मिनट के लिए मेरे दोस्तों बिल्कुल तन्हाई में बैठकर देखें। इस अमल को आप चाहें तो वैसे भी पढ़ लें तो आपको आधा असर मिलेगा, लेकिन जैसे ही आसमान पर आप लोग अपनी निगाहों को करते हुए ये छोटा सा अमल या मुस्तफ़ा का एक ख़ास तरतीब से पढ़ेंगे, फिर इसके बाद दूसरा, तीसरा, चौथा, ये तमाम चीज़ें बताई भी तरतीब से पढ़ लेंगे, और फिर आसमान से आप जैसे ही अपनी आंखें उठाकर, यानी जैसे ही अपनी आंखें हटाएंगे, आपने कुछ मांगे या ना मांगे, मैं तो कहूंगा मांग लेना, लेकिन मैंने जिनको भी अमल दिया उसने जैसे ही आसमान पर देखकर रमजान की पहली तारीख को जुमेरात वाले दिन पिछले साल 7,000 लोगों ने आसमान से गैबी खजाने हासिल किए। जैसे ही अमल कंप्लीट हुआ, लोग दरवाजे पर आकर देकर गए, अल्लाह के गैबी फरिश्ते दरवाजे बजा बजा कर देकर देखें। अब आपने इस अमल को समझना है, ये कोई मामूली अमल नहीं है मेरे दोस्तों, ये दुनिया के सबसे बड़े ताकतवर अल्लाह के वली का बताया हुआ ऐसा जलाली अमल है कि इसको पढ़ने वाला सिर्फ और सिर्फ 15 मिनट का मेरा चैलेंज है। गौसे पाक ने फरमाया कि जिस गरीब ने अपनी जिंदगी में हर तस्बीह पढ़ ली, हर वजीफा पढ़ लिया, वो रमजान की पहली तारीख जुमेरात अगर आ जाए, देखें ऐसा मौका बरसों बाद मिलता है। ये मौका पूरे 8 साल बाद आया है मेरे दोस्तों, ये मौका बार बार नहीं मिलता। पिछले साल रमजान की पहली जुमेरात को पढ़ा तो कामयाबी मिली, लेकिन गौसे पाक फरमाते हैं कि अगर पहली तारीख को जुमेरात आ जाए तो इस अमल की ताकत करोड़ गुना बढ़ जाती है। आसमान से देखें, इस वीडियो को हो सकता है दुश्मन हटा दें, हो सकता है इस वीडियो को दुनिया के अमीर तरीन लोग हटा दें, क्योंकि वो नहीं चाहते कि ये राज आप तक पहुँचे। ये राज मेरे दोस्तों अगर आप तक पहुँच गया, अगर पहली रमज़ान जुमेरात को आपने आसमान की तरफ देखकर ये छोटा सा गैबी ख़जानों को लूटने वाला अमल पढ़ लिया तो सारी ज़िंदगी दौलत में खेलोगे। अब आपने सबसे पहले दुरूद शरीफ पढ़ना है पहली रमज़ान, पहली जुमेरात को तन्हाई में। देखें, अपने घर में है, दफ्तर में है, ऑफिस में है, मस्जिद में है, मदरसे में, कहीं भी है, लेकिन आज आपने मेरे दोस्तों, मेरी वीडियो आपके सामने जैसे ही आएगी, ये आपको अल्लाह ने चुना है, आज अल्लाह आपको नवाजना चाहता है। ये वीडियो हर किसी के सामने नहीं जाएगी, ये सिर्फ उसी के सामने जाएगी जिसे अल्लाह पाक गैबी ख़जानों से नवाजना चाहते हैं, जिससे अल्लाह पाक जिसकी खाली झोलियों अलमारियों को भरना चाहते हैं। मैं अल्लाह की कसम खा के कहता हूँ, इस जैसा वजीफ़ा तुम्हें अपनी ज़िंदगी में ना मिलेगा। अब मैं आपको पहले वजीफ़े के बारे में पूरी तरतीब बताऊँगा, फिर दूसरा, तीसरा, चौथा, 3-4 चीज़ें जो बताऊँगा आपने आसमान पर देख कर पढ़ ले, बहुत अच्छा है। अगर कोई बंदा कहता है कि भाई मैं आसमान पर देख कर नहीं पढ़ता, तो आप किसी वक़्त की नमाज के बाद पढ़ लें, वैसे ही पढ़ लें, लेकिन पहली रमज़ान जुमेरात ये मौका बरसों बाद मिलता है। इस मौके को गवाना मत। अगर 15 मिनट में बड़े से बड़ा कर्जा दूर हो जाए, 15 मिनट में जालिम जिद्दी शौहर कदमों में, 15 मिनट में जालिम सास कदमों में, रूठा महबूब कदमों में। अब आपने आसमान की तरफ देखकर पहले नंबर पर या मुस्तफ़ा के साथ या अल्लाह को पढ़ना है, अल्लाह पाक के ज़ाती नाम को साथ पढ़ना है, लेकिन मेरी बताई हुई तरतीब से पढ़ने। देखें, पहली रमज़ान जुमेरात को दिन भर में, शाम में, रात में, जब भी फारिग हो, गरीब हैं, बीमार हैं, लाचार हैं, सारी दुनिया ने, सारे ज़माने ने अगर आपको तन्हा छोड़ दिया है, घर खाली, दुकान खाली, मकान खाली, कर्जा है, बीमारी है, बे औलादी है, जुल्म है, ज़्यादती
زیادتی ہے, نفرتیں ہیں, دشمنی ہیں, کچھ بھی ہے, محبت میں ناکامی ہے, اگر چاہتے ہو کہ آسمانی فرشتے تمہارے دروازے پر کھڑے ہو جائیں اور کہیں یہ لے بیٹا اللہ نے انعام بھیجا ہے, تو آپ کو میری باتوں پر تب یقین آئے گا. آپ تب کہو گے کہ مولوی صاحب تم نے ہمیں سچی چیز دی ہے. اب آپ نے سب سے پہلے یا مصطفیٰ یا اللہ کو کیسے پڑھنے, دیکھیں آپ نے پہلی رمضان جمعرات کو کہیں سے بھی آپ کو آسمان نظر آ جائے, بس آپ نے آسمان پر اپنی نگاہیں ٹکانی ہے اور آپ نے سب سے پہلے بسم اللہ الرحمن الرحیم ایک بار پڑھنا ہے, صرف ایک بار بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ لے کافی ہے. اور پھر فوری طور پر آپ نے پہلے نمبر پر یا مصطفیٰ, جو کہ نبی پاک کا بڑا ہی پیارا نام ہے, دیکھیں آپ نے یا مصطفیٰ کا وظیفہ تو بہت بار پڑھا ہوگا, لیکن آج یا مصطفیٰ کے ساتھ آپ نے اللہ پاک کا ذاتی نام پڑھنا ہے. دیکھیں اس عمل میں ہر چیز کے ساتھ کچھ نہ کچھ شامل کرنا ہے, کیونکہ یہ کوئی بنا بنایا وظیفہ نہیں ہے, یہ عمل پوری دنیا کے تمام وظیفوں سے الگ ہے. اس عمل کو آپ سنیں گے نا, آپ کا دماغ ہل جائے گا, آپ کہیں گے میں نے یہ عمل کیوں نہیں پڑھا پہلے. دیکھیں جب معجزات کمالات دیکھیں گے تو پھر تو ہر بندہ مان جائے گا کہ یہ عمل طاقتور ہے, لیکن جیسے ہی میری ویڈیو آپ دیکھیں گے سمجھیں گے تو آپ کو لگ پتا جائے گا کہ یہ عمل کیوں اتنا عزیز ہے. دیکھیں یہ عمل کیوں اثر کرتا ہے, کیونکہ یہ عمل لاڈلے مہینے کے لاڈلے پہلی جمعرات کا لاڈلے ولی غوث پاک کا بتایا ہوا لاڈلا عمل ہے. لاڈلے ولی کا لاڈلا بتایا ہوا لاڈلے مہینے میں لاڈلا وظیفہ پڑھتے ہی آپ بن جائیں گے رب کے لاڈلے. پھر رب کے لاڈلے پر نہ ظلم ہوگا, نہ زیادتی, نہ غریبی, نہ بیماری, نہ بے اولادی, نہ رشتوں کی بندش, نہ کوئی بھی دنیا کی مشکل ہے, کوئی بھی پریشانی ہے. میرا چیلنج 15 منٹ کا ہے, 15 منٹ میں پھر جو تماشا ہوگا, پھر جو معجزہ ہوگا ساری دنیا دیکھے گی. دیکھے اب آپ نے پورے دن میں کسی وقت بھی تنہائی میں اپنے گھر میں, دفتر میں, آفس میں, مسجد میں, مدرسے میں, کہیں بھی ہو, دیکھیں جگہ کی کوئی پابندی نہیں ہے, جگہ کوئی بھی ہو, وقت کی بھی کوئی پابندی نہیں, صبح دوپہر شام رات میری ویڈیو آپ کے سامنے. جیسے یہ آپ نے پہلے اس عمل کو اچھی طرح سمجھنا ہے, پھر اس کے بعد یہ عمل کرنا ہے. دیکھیں جلدی جلدی ویڈیو کاٹتے جائیں گے, اسکپ کرتے جائیں گے, درمیان میں ساری چیزیں مس کر جائیں گے. اگر میرے دوستو واقعی میں اپنے آپ سے محبت ہے, اپنی غریبی کو دور کرنا ہے, اپنی بیماری کو دور کرنا ہے, دیکھیں یا تو ساری زندگی در در کی ٹھوکریں کھائے, یا آج میری ویڈیو کو دیکھ کر یہ بچوں والا آسان سا عمل صرف 30 سیکنڈ آسمان پر دیکھنا ہے. اے میرے غریب, صرف 30 سیکنڈ کا بچوں والا آسان سا عمل ہے. اگر آج تم نے یہ عمل بھی چھوڑ دیا تو میں کہتا ہوں پوری زندگی کا پچھتاوا تمہارا مقدر ہو جائے گا. دیکھیں یا تو ساری زندگی در در کی ٹھوکریں کھائے, اب آپ نے آسمان پر دیکھ کے نظریں, اب آپ نے دوسرے نمبر پر جو وظیفہ پڑھنا ہے, یہ وظیفہ اس عمل کی ریڑھ کی ہڈی ہے. آپ نے استغفر اللہ پڑھ کر آسمان پر دیکھتے ہوئے میرے دوستو اللہ سے استغفار کا ایک ایسا راز وہیں بیٹھے بیٹھے, یعنی وہیں کھڑے کھڑے, جیسے ہی آپ نے آسمان پر دیکھا, آپ نے یا مصطفیٰ یا اللہ کو پڑھ کر اب آپ نے وہیں بیٹھے بیٹھے استغفر اللہ کو ایک خاص ترتیب میں پڑھنا ہے. پھر جلدی سے 30, دیکھیں اس عمل کو سمجھانے بتلانے میں تھوڑا سا وقت ضرور لگا, لیکن پہلی رمضان جمعرات کو جیسے ہی آپ آسمان پر دیکھیں گے یہ تمام چیزیں 30 سیکنڈ میں پڑھ لیں گے. میں ہر 10 منٹ بعد یہ عمل دہرا رہا ہوں, یعنی کہ پہلی رمضان جمعرات جیسے ہی لگی ہے میں آسمان پر دیکھ کر یہ تمام چیزیں پڑھتا ہوں اور پھر اپنے کام پر لگ جاتا ہوں. پھر آدھے گھنٹے 15 منٹ بعد میں پھر آسمان پر دیکھتا ہوں اور پھر یہ عمل پڑھ کے اپنے کام میں لگ جاتا ہوں. دیکھیں میں نے اس عمل کی طاقت کو دیکھا ہے, میں جانتا ہوں یہ عمل چیز کیا ہے. یہ عمل چھپڑ پھاڑ کر دے گا یہ غیبی خزانوں کو. دیکھیں میں نے صرف 1 گھنٹے پہلے یہ عمل پڑھا, آپ یقین کرے یا نہ کرے میری زندگی بدل گئی ہے. پچھلے 1 گھنٹے میں فقیر, یعنی میں پچھلے میرے پاس جو تھا وہ تھا, لیکن مجھے ابھی اتنا آنا شروع ہو رہا ہے کہ میری عقل حیران ہے. میں نے ایمرجنسی ویڈیو بنائی ہے, میں نے کہا ہر غریب بیمار لاچار, دیکھیں میں نے غریبی دیکھی ہے, میں نے تنگ دستی دیکھی ہے, میں اللہ کے لیے آج آپ کے سامنے یہ عمل لے کر آیا ہوں. اگر پڑھ لو گے تو صرف 15 منٹ میں ایسی غریبی دور ہوگی, ایسی تنگ دستی دور ہوگی کہ ساری زندگی دعائیں دو گے. اب آپ نے پہلی رمضان جمعرات کو گھر میں, دفتر میں, کہیں بھی, صبح دوپہر شام کسی وقت بھی, اس پہلی جمعرات کو, پہلی رمضان کی پہلی جمعرات کو دنیا میں کہیں بھی ہے, میری ویڈیو آپ کے سامنے آئے, آپ نے سب سے پہلے اس عمل کو سمجھنا ہے. دیکھیں اس عمل کے 2 طریقے ہیں, ایک تو یہ پورا عمل آسمان پر نظریں کر کے پڑھ لیں, یا اس عمل کو ویسے ہی پڑھ لیں. اگر آپ لوگ آسمان پر دیکھ کر پڑھ لیں گے تو عمل کی طاقت کروڑ گنا بڑھ جائے گی, اصل طریقہ وہی ہے. لیکن اگر کوئی بہن بھائی نہ پڑھنا چاہتے, کہ میں ویسے بھی پڑھتا ہوں, میں آسمان پر دیکھ کر بھی پڑھتا ہوں, دونوں صورتوں میں کمالات ہی کمالات ہیں, معجزات ہی معجزات ہیں. ارجنٹ بیسس پر اثر کرنے والا, 15 منٹ میں ظالم ضدی شوہر قدموں میں روٹھا, محبوب قدموں میں, قرضے دور, بیماری دور, غریبی دور, یہاں تک کہ جادو ختم, بندش ختم, بد نظر
ख़त्म। गरीब गैब से खजाने आना शुरू, लोग दरवाजे पर आकर देकर जाएंगे। अब आपने सबसे पहले नंबर पर पहली रमज़ान जुमेरात को आसमान पर देख कर देखें, एक बार बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ लिया, पहला वजीफ़ा या मुस्तफ़ा या अल्लाह का पढ़ लिया। अब आपने देखें या मुस्तफ़ा या अल्लाह को मिलाकर पढ़ना है। या मुस्तफ़ा या अल्लाह एक बार हो गया, या मुस्तफ़ा या अल्लाह दो बार हो गया, या मुस्तफ़ा या अल्लाह तीन बार हो गया। अब आपने दूसरे नंबर पर देखे पहला वजीफ़ा सिर्फ 21 बार पढ़कर आपने वहीं बैठे बैठे दूसरा वजीफ़ा अस्तग़फिरुल्लाह का मेरे दोस्तों सिर्फ 3 बार एक खास तरतीब से एक खास जुमले से पढ़ना है। और जैसे ही आप लोग ये वजीफ़ा कंप्लीट करेंगे, 3 बार पढ़ते ही गैबी फरिश्ते आपके दरवाजे पर होंगे। फिर इसके बाद तीसरा चौथा वजीफ़ा पढ़कर अमल कंप्लीट जैसे ही आप करेंगे, सिर्फ 15 मिनट में फिर जो तमाशा होगा, फिर जो मौजज़ा होगा, सारी दुनिया देखेगी। अब मेरे गरीब दोस्तों, एक वर्ड भी, एक जुमला भी यहाँ से वहाँ ना करना। जितना हो सके इस वीडियो को शेयर करें। जो भी गरीब दिखे, बीमार दिखे, लाचार दिखे, पूरी दुनिया में हर गरीब, बीमार, लाचार तक ये वीडियो शेयर कर दें। और दिल से लाइक भी करें, कमेंट्स में नाम भी लिखें। और मेरे इस चैनल को, पीर इब्राहिम शाह ऑफिशियल को, मेरे दोस्तों ज़रूर सब्सक्राइब करके घंटी के निशान को दबाएं, ताकि रोज़ाना आपको ये अजीम वीडियो मिलती रहे। अब आपने जैसे ही आसमान पर देखकर या वैसे ही घर में तन्हाई में बैठकर ये अमल शुरू किया, एक बार बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़कर पहला वजीफ़ा या मुस्तफ़ा या अल्लाह का जैसे ही पढ़ लिया, 21 बार अब आपने दूसरे नंबर वाले वजीफे को सिर्फ 3 बार कैसे पढ़ना है। देखिए, या मुस्तफ़ा आपने या अल्लाह के साथ पढ़ लिया। अब आपने अस्तग़फिरुल्लाह को एक खास तरतीब से पढ़ना है। जो लोग कहते हैं कि मैं अस्तग़फ़ार पढ़ पढ़ के थक गया हूं, मैंने हर तस्बीह पढ़ ली, हर वजीफा पढ़ लिया, देखिए इसके बाद 2 छोटे से वजीफे बाकी हैं, इन दोनों को भी लाजमी पढ़ना है। एक चीज़ भी यहाँ से वहाँ ना करना, तरतीब भी मैंने आपको बतानी है, तादाद भी बतानी है। एक ही जगह पर बैठ कर आपने ये तमाम चीज़ें पढ़नी है, चाहे आसमान पर देख कर पढ़ ले, चाहे वैसे ही घर में किसी वक्त की नमाज की बात पढ़ लें। लेकिन एक बार अमल शुरू कर दे, जब तक अमल कंप्लीट ना हो आपने किसी से बात नहीं करनी। देखिए आप लोग क्या करते हैं, एक वजीफा पढ़ा, फिर फोन पर लग गए, दुनियादारी में लग गए, फिर आकर दूसरा पढ़ा, फिर ना मेरे गरीब, ना इस तरह ना करना। मेरी वीडियो आपके सामने जैसे ही आए, आप दुनिया में किसी मुश्किल में हैं, अगर चाहते हैं 15 मिनट में गरीबी का जड़ से खात्मा हो जाए, गुर्बत और गरीबी की चीखें निकल जाए, कोई अल्लाह का वली तुम्हारे दरवाजे पर आए और कहे ये ले बेटा, अल्लाह ने तेरा इनाम भेजा है। पिछले साल मेरे साथ ऐसा ही हुआ, पहली तारीख को रमजान की मैंने ये अमल पढ़ा, खुदा की कसम दोस्तों, भाइयों बहनों, मेरा अपना रिश्तेदार 1.5 लाख रुपए पहले यानी कि पहली बार पढ़ते ही दे गया। फिर दूसरी बार पढ़ा तो 3.5 लाख उसी वक्त मिल गए। यानी कि मैं पहली रमजान को पिछले साल ये अमल पढ़ता गया, अल्लाह पाक देते गए, पढ़ता गया, अल्लाह पाक देते गए। आज तू भी पढ़ेगा, अल्लाह पाक देते जाएंगे। पढ़ पढ़ के थक जाएगा, मांग मांग के थक जाएगा, लेकिन रब के खजानों में कमी नहीं आएगी। अभी पढ़ो, अभी दौलत के ढेर, अभी असर करने वाला। 15 मिनट का मैंने चैलेंज ऐसे नहीं दिया, मैंने कुछ देखा इस अमल के अंदर, मैंने कुछ खजाने देखे इस अमल के अंदर, पूरी दुनिया की दौलत इस अमल के अंदर है। अगर पहली रमजान जुमेरात को आसमान पर देखकर पढ़ लें या वैसे ही पढ़ लें, अब आपने देखें पहले नंबर वाला वजीफा 21 बार जैसे ही पढ़ लिया, चाहे आप आसमान पर देखकर पढ़ लें, चाहे अपने घर में बैठकर पढ़ लें, या मुस्तफ़ा या अल्लाह, या मुस्तफ़ा या अल्लाह, या मुस्तफ़ा या अल्लाह को पढ़ लिया। अब आपने वहीं बैठे बैठे अस्तग़फिरुल्लाह को 3 बार बताई हुई तरतीब, बताए हुए जुमले के साथ पढ़ लिया। अब आपने तीसरा, देखिए 2 वजीफे बाकी हैं, 2 बता दिए हैं, 2 बाकी हैं। अब आपने एक वर्ड भी यहाँ से वहाँ नहीं करना। अब तीसरे नंबर पर आपने मेरे दोस्तों या रज़ाक़ू को आसमान पर देख कर पढ़ने वाले इस अमल में या वैसे ही पढ़ लिया। अगर आपने पूरा अमल आसमान पर देख कर पढ़ना है तो नजरें के अमल शुरू करने से पहले आसमान पर नजरें करें, और जब तक अमल कंप्लीट ना हो आंखें नहीं हटानी है। और देखिए अगर आप वैसे ही पढ़ ले तो भी ठीक है, लेकिन आसमान पर देखकर पढ़ेंगे पहली जुमेरात को, दिन भर में, शाम में, रात में, जब भी आधी मिनट के लिए फारिग हो तो आप आसमान पर जिस तरह नॉर्मल देखते हैं इस तरह देखें, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ें और फौरी तौर पर आपने पहला वजीफा पढ़ना है, यानी कि आपने या मुस्तफ़ा को बताई हुई तरतीब में पढ़ना है, फिर आपने अस्तग़फिरुल्लाह को बताई हुई तरतीब, बताए हुए जुमले के साथ पढ़ना है, फिर तीसरे नंबर पर दुनिया का सबसे ताकतवर वजीफा मेरे दोस्तों या रज़ाक़ू, जिसका मतलब है रिज़्क़ देने वाले, दौलत देने वाले, खजाने देने वाले। आपने या रज़ाक़ू को अपनी जिंदगी में बहुत बार पढ़ा होगा, लेकिन आज आसमान पर देखकर पढ़ने वाले या वैसे ही पढ़ लें। तीसरे नंबर पर पहली रमजान जुमेरात को दुनिया का सबसे बड़ा खजाना इस अमल में शामिल करके इस अमल का आखिरी वजीफा, फिर इसके बाद फौरन पढ़ना है। पहले या रज़ाक़ू की तरतीब, तरीका, तादाद समझ लेते कि या रज़ाक़ू को आपने सिर्फ 7 बार पढ़ना है, लेकिन कैसे पढ़ेंगे?
آپ نے یا رزاقو کے ساتھ ایک ایسا جملہ، ایک ایسا راز، ایک ایسی تسبیح شامل کرنی ہے جو یا رزاقو کی طاقت کو 1000 نہیں کروڑ گنا بڑھا دے گی. یعنی 15 منٹ میں ایسا تماشا کہ ساری دنیا دیکھے گی. آپ نے یا رزاقو کے ساتھ آسمان پر دیکھ کر پڑھنے والے اس عمل کا تیسرا وظیفہ یا رزاقو یا مغنی، یا رزاقو یا مغنی، یا رزاقو یا مغنی. میں نے 3 بار پڑھ کے آپ کو بتایا، لیکن آپ نے پورے 7 بار پڑھنا. یاد رکھیے گا جب تک عمل، اور اگر آپ نے آسمان پر دیکھ کر ہی پڑھنا ہے تو دیکھیں جب آپ لوگ آسمان پر اپنی نظریں کر لیں تو پھر بسم اللہ پڑھنا ہے، پھر پہلا وظیفہ، پھر دوسرا، پھر تیسرا یا رزاقو یا مغنی، یا رزاقو یا مغنی، یا رزاقو یا مغنی پڑھنا ہے. پھر اب جو چوتھا بتاؤں گا اس ترتیب سے پڑھ کر پھر آپ نے کیا کرنا ہے، اس پوری چیز کو سمجھنا ہے. دیکھیں ایک ایک چیز سمجھنی اور ویڈیو کو شیئر کرتے جائیں، دل سے لائک کریں، کامنٹس میں نام لکھیں اور چینل کو پیر ابراہیم شاہ آفیشیل کو ضرور سبسکرائب کر کے گھنٹی کے نشان کو دبائیں تاکہ روزانہ آپ کو نیو میری وظائف کی ویڈیوز ملتی رہے. کہ اب آخری جملے ہیں، 80 سے 90% میں نے عمل سمجھا دیا. اب آخری وظیفہ اگر تم نے چھوڑ دیا تو پہلی رمضان جمعرات کا یہ عمل ضائع ہو جائے گا، پھر ساری زندگی کا پچھتاوا تمہارا مقدر ہو جائے گا. دیکھیں یا تو ساری زندگی در در کی ٹھوکریں کھائیں، لوگوں کے آگے ہاتھ پھیلائیں، یا آج پہلی رمضان جمعرات کو میری بتائی ہوئی ترتیب سے یہ تمام چیزیں پڑھنے کے بعد اللہ پاک سے ہاتھ اٹھا کر جھولی پھیلا کر مانگ لی جا. انشاءاللہ میرا چیلنج ہے 15 منٹ میں قرضے دور، 15 منٹ میں بیماری دور، بے اولادی دور، رشتوں کی بندش ختم، ظالم کا ظلم ختم، غریبی ختم، قرضے ختم، دنیا کی بڑی سے بڑی دولت، بڑی سے بڑی. اگر آپ چاہتے ہیں کہ آپ کو ذاتی مکان مل جائے، قرضے دور ہو جائیں، غیب سے دولت والے ہاتھ اللہ پاک کے حکم سے فوری طور پر آ جائیں، تو آپ نے یہ تمام چیزیں ایک ہی ساتھ پڑھنی ہے. آسمان پر دیکھ کر پڑھیں، چاہے کسی وقت کی نماز کی بات پڑھیں. پہلی رمضان جمعرات کا دن، رات، صبح، شام پوری موجود ہے. پہلے پوری رات موجود ہے، کل دن شام بھی موجود ہے. جب دل کرے، جہاں دل کرے، تنہائی میں بیٹھ کر یہ تمام چیزیں پڑھ لیجئے گا اور اللہ پاک سے ہاتھ اٹھا کر جھولی پھیلا کر مانگیے گا. آج بن مانگے بھی سب کچھ مل جائے گا. آج رب کریم سے مانگ کے تھک جاؤ گے، لیکن رب کے خزانوں میں 1% بھی کمی نہیں آئے گی. اللہ والو، اب آپ نے فوری طور پر عمل کا سب سے طاقتور وظیفہ جو کہ اس عمل کی ریڑھ کی ہڈی ہے، آپ نے اس عمل کے آخر میں میرے دوستو دنیا کا سب سے پاورفل وظیفہ عمل میں شامل کرنا ہے. یہ وظیفہ جانتے ہیں کون سا ہے؟ دیکھیں 3 وظیفے جیسے ہی پڑھ لیے تو آپ نے اب آسمان پر دیکھ کر لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ. آپ نے میرے دوستو دیکھیں یا مصطفیٰ کے ساتھ یا اللہ کو پڑھ لیا، آپ نے استغفر اللہ کے ساتھ یا غنیوں کو پڑھ لیا، پھر اس کے بعد آپ نے تیسرے نمبر پر یا رزاقوں کے ساتھ یا مغنی کو پڑھ لیا. پھر آپ نے پہلا کلمہ 3 بار پڑھنا ہے اور 3 بار پہلا کلمہ الگ جیسے ہی پڑھ لیں تو اس کے ساتھ 3 بار ختم ہوتے ہی آسمان پر دیکھتے ہی آپ نے اللہ پاک کا ایک ایسا نام پڑھنا ہے جو میرے دوستو اس عمل کی ریڑھ کی ہڈی ہے. یا فتاح یا فتاح یا فتاح یا فتاح یا فتاح یا فتاح یا فتح یا فتح یا فتح یا فتح یا فتح. دیکھیں چوتھا وظیفہ کمپلیٹ ہو گیا. ہر چیز میں نے آپ کو سمجھا دی. اگر کاٹا پیٹی سے دیکھتے آئے ہو تو ایک بار ویڈیو پوری دیکھ لینا، ہر چیز سمجھ میں آ جائے گی. آخری وظیفہ 11 بار پڑھتے ہی اب آپ نے آخر میں درود شریف پڑھے نہ پڑھے بس آسمان سے اپنی نگاہیں ہٹا دیں اور پھر آپ نے اللہ پاک سے دعا مانگنی ہے. انشاءاللہ میرے دوستو بیڑے پار ہو جائیں گے اپنی دعاؤں میں. مجھے بھی یاد رکھیے گا، اپنا بہت سارا خیال رکھیے گا. پھر ملیں گے انشاءاللہ. تب تک کے لیے میرے دوستو اللہ حافظ.